आज हम 8वें अध्याय का अभ्यास करेंगे। इसमें भगवान शिव की उपासना की गई है। हरि ओम महावाजश्च मे प्रसवश्च मे प्रयतिश्च मे प्रसीतिश्च मे धीतिश्च मे क्रतुश्च मे सुरश्च मे शोकश्च मे श्रवश्च मे ऋतिश्च मे ज्योतिश्च मे सुश्च मे विजयेन गलवन्ताम् प्राणश्च मे पानश्च मे व्यानश्च मे सुश्च मचितञ्च मादितञ्च मे वाक्च मे मनश्च मे चक्षुश्च मे रतञ्च मे दशश्च मे बलञ्च मे विजयेन गलवन्ताम् समात्मा च मे तनुश्च मे शर्म च मे भर्म च मे अंगानि च मे स्थीनि च मे परुगुंकि च मे शरीराणि च मे आयुश्च मे जरा च मे जैन गलवन्ताम् ज्येष्ठं च मे आदिवतं च मे मन्युश्च मे भामश्च मे मश्च मे वश्च मे जयमा च मे महिमा च मे वरिमा च मे प्रतिमा च मे बर्खिमा च मे द्राधिमा च मे भृतं च मे विदिश्च मे जैन गलवन्ताम् रतञ्च मे श्रद्धा च मे जगच्च मे धनञ्च मे विश्वञ्च मे महश्च मे क्रीडा च मे मोदश्च मे जातं च मे जनिष्यमाणं च मे सूक्तं च मे सुवितं च मे जैन गलवन्ताम् नृतं च मे मृतं च मे यशवं च मे रामश्च मे जीयातुश्च मे दीर्घायुतं च मे नमितं च मे भयं च मे युगं च मे भयनं च मे सुखाश्च मे सुदिनं च मे जैन गलवन्ताम् गन्ता च मे भरता च मे क्षेमश्च मे ऋतुसमये विश्वञ्च मे रहश्च मे संविश्च मे जातं च मे सुश्च मे वसुश्च मे धीरञ्च मे रहश्च मे जैन गलवन्ताम् रञ्च मे रयश्च मे प्रियञ्च मे नुगामश्च मे कामनश्च मे सोमनश्च मे रगश्च मे द्रञ्च मे वद्रञ्च मे श्रेयश्च मे वसीयश्च मे रस मे जैन गलवन्ताम् उर्च मे सुनीता च मे वयश्च मे रसञ्च मे घृतञ्च मे मधु च मे सविश्च मे सवेदिश्च मे कृषिश्च मे वृष्टिश्च मे जैत्रञ्च मे उग्द्विञ्च मे जैन गलवन्ताम् रैश्च मे रायश्च मे पुष्टञ्च मे पुष्टिच मे प्रभुच मे पूर्णञ्च मे पूर्णतरञ्च मे गुयवञ्च मे चिदञ्च मे नञ्च मे सुच मे अजयन गलवन्ताम् विदञ्च मे वेद्यञ्च मे भूरञ्च मे भविगञ्च मे सुगञ्च मे सुपतञ्च मे ऋतञ्च मे ऋतिश्च मे कल्पतृञ्च मे कल्पतिश्च मे मतिश्च मे सुमतिश्च मे जयन गलवन्ताम् प्रियश्च मे अवाश्च मे माघाश्च मे तिलाश्च मे मुदगाश्च मे कल्वाश्च मे प्रियंगवश्च मे अर्णवश्च मे श्यामाकाश्च मे नीवाराश्च मे गोधूमाश्च मे मसूराश्च मे जैन गलवन्ताम् अस्माच मे मृत्तिका च मे गिरिश्च मे रोहताश्च मे सुगताश्च मे वनस्पतश्च मे हिरण्यञ्च मे सुश्च मे गावञ्च मे लोहञ्च मे श्रीसञ्च मे द्रवच मे जैन गलवन्ताम् अग्निशमापश्च मे बिर्दश्च मे उगतश्च मे विसृट्याश्च मे विसृट्याश्च मे ग्राम्याश्च मे वसुवारण्याश्च मे भिदञ्च मे भिदिञ्च मे वितिश्च मे भूतञ्च मे भूतिश्च मे जैन गलवन्ताम् वसुच मे वसतिच मे कर्मच मे वक्तिच मे वृत्तिच मे इत्याच मे गतिश्च मे जैन गलवन्ताम् अग्निश्च मे इन्द्रश्च मे सोमश्च मे इन्द्रश्च मे सविता च मे इन्द्रश्च मे बृहस्पति च मे इन्द्रश्च मे भूगा च मे इन्द्रश्च मे बृहस्पति च मे इन्द्रश्च मे जैन गलवन्ताम् मिथुश्च मे इन्द्रश्च मे वरुणश्च मे इन्द्रश्च मे धाता च मे इन्द्रश्च मे द्रष्टा च मे इन्द्रश्च मे मरुतश्च मे इन्द्रश्च मे विजय च मे देवा इन्द्रश्च मे जैन गलवन्ताम् पृथिवी च मे इन्द्रश्च मे अन्तरिक्षं च मे इन्द्रश्च मे द्यौ च मे इन्द्रश्च मे रमा च मे इन्द्रश्च मे नक्षत्राणि च मे इन्द्रश्च मे दिवु च मे इन्द्रश्च मे जैन गलवन्ताम् अगुंसु च मे रश्मि च मे दाप्यति च मे उद्दीपति च बहुबाहुषु च मन्त्रजामश्च मे इन्द्रावयश्च मे मेधावर्णश्च मे अश्विनश्च मे प्रतिपदानश्च मे विग्रश्च मे वन्ती च मे जैन गलवन्ताम् आवणश्च मे वसुदेवश्च मे ध्रुवश्च मे वैश्वानरश्च मे इन्द्राग्निश्च मे मा वसुदेवश्च मे मरुततीयाश्च मे निकेवल्यश्च मे साविश्रुश्च मे साविश्रुश्च मे आत्मयुतश्च मे आर्योजनश्च मे जैन गलवन्ताम् श्रुश्च मे जमजाश्च मे वायुव्यानि च मे द्रोणकल्पश्च मे रावणश्च मे धृतवर्षश्च बुद्धविश्च धैनीयश्च मे प्रेतिश्च मे बरेश्च मे वृतश्च मे प्रभावारश्च मे जैन गलवन्ताम् अग्निश्च मे धर्मश्च मे अर्कश्च मे सूर्यश्च मे प्राणश्च मे समेतश्च मे पृथ्वी च मे दिति च मे द्योश्च मे उंग्रयश्च मे जैन गलवन्ताम् व्रतञ्च मरितवश्च मे तपश्च मे शम्भोस्त्रो रात्रे ऊर्ध्वष्टि वृत्रदन्तरे च मे जैन गलवन्ताम् एकाच मे तिसु च मे पञ्च च मे सप्त च मे नव च मे एकादश च मे त्रयोदश च मे पञ्चदश च मे सप्तदश च मे नवदश च मे एकविंशति च मे त्रयोविंशति च मे पंचविंशति च मे सप्तविंशति च मे सप्तविंशति च मे नवविंशति च मे एकत्रिंशति च मे दशविंशति च मे जैन गलवन्ताम् दशतमे ष्टौ च मे द्वादश च मे षोडश च मे
विंशति समय विंशति समय चतुर्विंशति समय चतुर्विंशति समय ष्टाविंशति समय ष्टाविंशति समय तात्विंशति समय तात्विंशति समय घटविंशति समय घटविंशति समय त्रिवी समय त्रिवी समय त्रियार समय त्रियोहि समय वंचाहि समय वंचाहि समय त्रिसह समय त्रिसह समय प्रजा समय त्रिजोहि समय जन्म पष्टवा समय पष्टोहि समय उक्षा समय वसा समय नडवा समय जन्म वाजाय स्वाहा प्रसाय स्वाहा विजय स्वाहा गते स्वाहा विजय स्वाहा विजय अनुदाय स्वाहा उदाय वेणुगुणसिनाय स्वाहा विनुनान्ताय स्वान्ताय भुवनाय स्वाहा उन्नसते स्वाहा दिवते स्वाहा प्रजापते स्वाहा इंद्राणं त्राजन्ता समनुचेता शिता प्राणान्तादिदाय आयुज्जय नगरपदां प्राणो जय नगरपदां जय नगरपदां सोत्रं जय नगरपदां जय नगरपदां मनो जय नगरपदां आत्मा जय नगरपदां ब्रह्मा जय नगरपदां ज्योतिर्जय नगरपदां जय नगरपदां कृष्णं जय नगरपदां जय नगरपदां सोम सय्याजयरंतरं च देवाय माता ओम प्रजापते राम वत्सारी ओम महा